नमस्ते, हम आदर्श मिश्रा और रउआ सभे देख रहल बानी दबंग भोजपुरिया। आज रउआ सभे के बीच हम एगो लाल बहादुर शास्त्री जी के कहानी सुनावे जा रहल बानी। शास्त्री जी के बहुत ही कमाल के बात रहे। वहाँ के साधारण जिंदगी जियत रही और दूसरा के हमेशा सम्मान करत रही, और कभी भी चाहे वो छोट बात होखे या फिर बड़ बात होखे, अपन आसपास के लोगन से राय सलाह लेते रही। चाहे वो कोई सहयोगी होखे या फिर उनका घर के नौकर। ये बात लोगन के समझ में ना आवत रहे कि प्रधानमंत्री हतना बड़ पद पे बैठल बानी और नॉर्मल लोगन से, आम लोगन से काहे राय सलाह लेतानी। एक दिन उनका दोस्त हिम्मत करके पूछले कि शास्त्री जी एगो बात बताई, रउआ देश विदेश के मुद्दा पे चर्चा करी ना, और ये रउआ अपन नौकर से पूछी ना। मतलब ये कहाँ गंभीर मुद्दा, कहाँ ही नौकर, बात जमत नहीं खे। एकरा पीछे का राज बा रउआ बताई। शास्त्री जी कहनी कि एगो छोट कहानी तोरा के सुनावतानी, शायद ही कहानी सुनला के बाद तोरा समझ में आ जाए। शास्त्री जी कहानी सुनावे शुरू कैले। कहनी कि न्यूटन के बारे में सुन ले बड़ा। एक बारी न्यूटन के घर में उनकर बिल्ली दूगो बच्चा के जन्म देलस। अब बिल्ली के जौन बच्चा रहसन रात में उत्पात मचावत रहसन घर से बाहर निकले खातिर। न्यूटन अपन नौकर के बुलैले, कहले कि भाई एगो ऐसन काम करो जौन ई घर के दरवाजा बाटे एकरा में दूगो होल कर द। एगो बड़ा होल कर द बिल्ली के निकले खातिर, और एगो छोटा होल कर द बिल्ली के बच्चन के निकले खातिर। नौकर कहलस कि मालिक माफ करब, एक ही होल हम बड़ा होल कर दी तो कोनो दिक्कत, जेकरा से बिल्ली भी निकल जाई और ओकर बच्चा भी निकल जाई असन। अब ई बात न्यूटन सुन ले तो हक्के बक्के रह गईले। ये आखिर हतना छोट बात, हतना मामूली बात उनका दिमाग में काहे ना आइल। शास्त्री जी जब ई कहानी के खत्म कईनी तो बतैनी कि जिंदगी में हर इंसान के वैल्यू होला। ई लाइफ में हर केहू के अंदर वो काबिलियत बा जौन की दुनिया बदल सकेला, लेकिन जरूरत बा वो काबिलियत के पहचानला के। यही से हम ई वीडियो के नाम रखले बानी काबिलियत। अगर अच्छा लागल होई तो रउआ सभे लाइक शेयर सब्सक्राइब करल बिल्कुल ना भूलम। धन्यवाद।